और यहाँ पे प्रभात टाकीज में व्हाइट पट्टी लगे हे, तो एकर मतलब ये हे छत्तीसगढ़ी सिनेमा म फिल्म ला रिलीज करे से ज़्यादा मोला लगथे, जो एक तरफा मैं देखत आत हूँ, फिल्म ला सांस लेहे के भी जरूरत हे। सवाल ये हे, जब एक फिल्म के मेहनत ह मोर जैसे पसीना निपोर के चुचवात रथे, त ओकर मेहनत के कदर हमर ओ भाई बहिनी मन खड़े हे, ओ मन खड़े खड़े देखत हे, नी देखत हो गा? वो देख, अब हाँसत हे, का साग खा के आ रहे गा? जैसे ही भैया भौजी के प्यार ला पाए के बाद हमर दाई बहिनी के चेहरा में इतना खुशी हे, दा का बात हे। बहुत ज्यादा। अच्छा नोनी, एती आ तो, कहाँ ले आए हस? मैं पहांडा ले। पहांडा ले? तोर घर के मुहटा ले अउ प्रभात टाकीज के मुहटा ह कतेक दूर पड़िस हे आए हस त? 15 किलोमीटर। 15 किलोमीटर? मयारू भौजी 2 कैसे मन बनाए पिक्चर ला देखे बर? कोई बताइस पड़ोसी हा? बताइस नहीं है, मोर सेकंड बार है, बहुत अच्छा मूवी है, मस्त है। पक्का? हाँ। हाँ वो? पारिवारिक फिल्म। ओ नोनी हा बढ़िया है कहत हे। हाँ, बहुत अच्छा है भैया, मूवी बहुत ही अच्छा है। हमन सेकंड बार आए हन देखे के लिए। अच्छा, तोरो दूसरा बार है? हाँ। दादा, हाँ दीदी। हाँ, ये दे हमार भांचा, का साग खा रहे? मैं? हाँ। मैं अंडा। अंडा। और सबले बड़े बात तो संगवारी हो, जब बड़े बड़े पिक्चर ह तीर म रही, अउ ओमा आप मन के पिक्चर में स्टार कास्ट नहीं रही, तो फिर कैसे रिलीज करहू? तो ये रहिस हे संगवारी हो आज के वीडियो। मैं आप मन ला बताया हूँ ग्राउंड में जो अपडेट मिले हे, जे मन 5 जून के ये फिल्म के इंतजार करत रहा होहा, कहि दे ना मया होगे, ये फिल्म के रिलीजिंग डेट हा आगे बढ़ गे हे। हमर जनता जनार्दन मन ला बताना जरूरी हे, काबर कि डेट हा आगे पीछे होत रथे। बाकी हा दूध भात हे, मिलबो आप मन ला नेक्स्ट वीडियो मा।